कहे सुन गाज बिगता रहे ए फोन करो तो गाज सही मार दे तू बाड़न खत्म आदमी बाड़न बटैया के बोला दिका नहीं मस लावा के बोला जा बोला लो तारा घर बता गाज बिगता रहो का रह तू ऐ बैठ भाई ई मैं कुछ ना कुछ बोल देता रहन बा काहे रमेश हां ऐसे हमरा आवे को मन ना करला जानलो बैठा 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 जानता रहो मुंह सूख जाला न तो वही से पानी उनी कम पियब तो गाय फेंका लगब गैस वैस हो जाला पेट में ना मुंह वाली स्थिति मार दे हम रहते ही जो हम ना ना एकरे के कह रहो ऐ यार ऐ ऊ कुर्सी टूटल भाई जाओ सोई मर दे तू एती बारा हो बाग मर बोलिए मत तू हमरे से पागल हो का आओ है आ मरे हमरा के मन ना करला बाग ना ई मर्दवा के बुझाला ना कुछ की कब कहां बोला का बा तो दवाई ना खाली हन के गैस के दवाई से मुंह वाला आदमी कोई लौट के सही मारे रह तू ही रह भाई ना भाई बैठा ना हरदम सिंगरा एथी लाग रहता बाग मत करे बैठा बैठा यार ए बाबू ये तो करिया मत ये तू कल से यार काहे हो काहे हो सफा तारा तो छूट गइल बा बैठा यार बैठा बैठा ये तो करियन तो हम नाम कबो तो तू लिख के धलिया ई काई भचर भचर बोलता रह अरे इनकरा बुझाला ना खाली उल्टा पुल्टा बोलले निमन बात ना बोली हन खाली उल्टा पुल्टा बोली ये यार तो एक जगह चलब लो हमरा नहीं के चाहिए जइह तू ही जइह कहाँ चले बा आय कहाँ चले बा देखो ई दौड़ दौड़ के भागत है न इनकरा के कहीं देखाव कहाँ देखो ए बाबू ते ही रहो हम जात नहीं टाइम बा ना हमरा लगे नत बोला मर दे भाई सही मर तू आदमी हो के का हो लंडो बोले ला बैठा यार बैठा बैठा ना मारे है तो आदमी बोली ना बोलिए मत मार दे एक लात कहाँ सत्तर मरता है रहते ही रहो हम जाते हैं दोस्त इनकरा के भक्सी बन ले जाए पड़ी बैठा बैठा बॉक्सी बन जानता कहाँ बा भोरे भोरे देखल बढ़िया नाम नहीं वही जो ले जाए पड़ी दशहरा में वो जी किया नु एगो भभूत देले हाँ हाँ तो इनकरा के भक्सी बन लेके जाए पड़ी फोन कमल के हम ना जब उनका दुकान पर तो हम जेबे ना करे चल यार कमा ना हम ना जब थी हम कब जाइले हूँ कोटाली बा कहता है 4-5 टाली बाबा